नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतनी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके दर्द भरा छठी माई के गीत। दिल से बताओ तनी भैया कि अगर गीत बढ़िया से गा देते न तो सोच ली कि आँख से आंसू बरसे लगी। ऐसन गीत बाटे, एकदम हकीकत घटना बाटे। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि आखिर गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मैटर चाहत होखब लिखवाओ के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मैटर मिल जाई व्हाट्सअप के जरिए। काहे कि भैया हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी और नया कंपोजिशन भी। तो रुआ कैसन को भी अगर गीत चाहिए लिखवावे के तो बेहिचक रुआ कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में नंबर डाल देले बनी। और चैनल पर अगर पहली बार आई लोग हैं तो चैनल के सब्सक्राइब कर लें भैया, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गीत देखी कैसे गाओ के बाटे। बाढ़ से दहाइल घरवा आवे रोवाई सुनी छठी माई। अरे बाढ़ से दहाइल घरवा आवे रोवाई सुनी छठी माई। कहवा से फल फल हरिया जुटाई सुनी छठी माई। कहवा से फल फल हरिया जुटाई सुनी छठी माई। पनिए में दह गइल कुल पाई पाई सुनी छठी माई। पनिए में दही गइल कुल पाई पाई सुनी छठी माई। कहवा से फल फल हरिया जुटाई सुनी छठी माई। कहवा से फल फल हरिया जुटाई सुनी छठी माई। तब भैया अगर हमके गाँव में कोनो त्रुटि भइल होगे तो क्षमा चाहतानी। रउआ एकरा के वियोग रस में बढ़िया से गायकी कर देतानी नया म्यूजिक बनवा के, तो गाना दिल के छू जाई भैया। अगर ये मैटर वाकई पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आइल होई तो एगो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर पहली बार आइल होखे तो चैनल के सब्सक्राइब कर दें भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।